बाप रे बाप, कितना महंगा गाड़ी बा भाई। लागत तो कोनो धनिक आदमी बा में। का गरीब पटीदार काहे चिहाइल बड़ा कहत लह कि टी शर्ट हाफ पैंट आ चप्पल पहनले बनी आ 10 रुपए के चश्मा लगैले बनी। अमीर आदमी कैसन रहेला? स्कॉर्पियो वाला रहेला। तू ही न कहत लह। हई देख कौन गाड़ी है, हई देख हई 1.5 लाख के सिकड़ी आ एप्पल के फोन। अब से कहियो देखिए न रास्ता में तो सलाम साहब करी है, ठीक बा? मान गए नहीं भाई कितने अमीर आदमी हो गल बड़े। आज के बाद से हम केहू को कुछ ना बोलम। नौकर के नौकरी करबे हमरा घरे 50,000 देम तोरा के। चल तोरा के 60,000 देनी। करोड़पति हो गल बड़ा तो घमंडे फूलता रहो। तनो घमंड ठीक नहीं है भाई। अमीरे आदमी के घमंड होला, गरीब आदमी के थोड़े घमंड होला। तो अमीरे आदमी नु घमंड से पूछ सकता है। सर चलिए, जरूरी मीटिंग है। चलो सेक्रेटरी, याद रखिए। देखो तो लेनु भाई, इतना बेइज्जती हमरा जीवन में आज तक ले ना भरल हो। इतना बेइज्जती को के गल कहले भाई, तोर तो जरूरत से ज्यादा ही बेइज्जती कर देला। सारा इज्जत पलीद हो गए। हाँ सेठ जी, अरे राउर पैसा सांझ ले दे देम। आज वकील साहब आए वाला बारन। रउआ हमरा के 10% पर न देले रही, हम लोग के 20% देनी। सांझ ले 20 करोड़ रुपया मिल जाई, अपन आके रउआ पैसा ले जाए। तो जल्दीबाजी नहीं है तो काहे फोन कइले बनी? अरे ना रउआ के ना भुलाएम, रउआ चिंता मत करी। हम रउआ के 3-4 करोड़ रुपया देम, रउआ हमरा के पैसा कमा के देम। हाँ चली ठीक बा। ना हम खिसियाल नहीं की। ठीक बा। सेठ जी के फोन रख कहतलन पैसा के। फिर ना हम पैसा ना फोन नहीं कैले, बस हाल समाचार जाने ला फोन कैले बनी। देखो तरु अमीर होता ही सब कोई के व्यवहार बदल जाला। ये वकील साहब कहाँ रह गइलन? आ गइलन वकील साहब। अरे वाह, रउआ लगे तो लिबास से बदल गई। अरे पैसा ऐसा चीज है नु कि केहू के बदल देवेला। आए बैठी। रास्ता में आवत तो रुआ प्यास लाग गइल होई। रुकी पानी मंगवाओ तनी। के हवन जी? ये हमारे सेक्रेटरी हवन। 50,000 के महीना पर रखले बनी। पैसा मिली तो इनको भी 50,000 के महीना दें। रईसियों में नौकर चाकर के सैलरी कम ना करे के चाहिए, बढ़ा के रखे चाहिए। तब मालूम लोग के चले कि हाँ करोड़पति बा। सर नहीं सर, सेक्रेटरी बोलिए। सेक्रेटरी। हाँ वही सेक्रेटरी। वाह, ऐसा न ठाठ होके के चाहिए। देखी मेरा के 3 लाख के हार खरीद ले बनी। माई के 1.5 लाख के हार, हमार है सिकड़ी बा 1.5 लाख के। हई देखी एप्पल के फोन 1.5 लाख रुपया के। भाड़ा पर गाड़ी लेके चल तनी 7 दिन से। अब आज के बाद काले जाके खरीदे बड़का गाड़ी फॉर्च्यूनर। पैसा बात दिखाओ के न पड़ेला। वाह, रउआ लोग तो एकदम करोड़पति नियर लागत है। कागज पत्र के काम हो गइल? हाँ काम हो गल बा। रउआ एगो कागज पर साइन करे के पड़ी तब पैसा मिली। दी साइन कर दी। जानते रे माई, अमीर बनेला नु आदमी तो खूब साइन करे के पड़ेला, फाइल पर कागज पर। बाबू साइन करे के पहले पढ़ लो। अरे अमीर आदमी भी नु माई, इतना टाइम ना होला कि बैठ के पढ़त जाओ। फाइल आवेला साइन करत जा। अब ऐसे भी हमरा वकील साहब पर पूरा भरोसा बा। ली वकील साहब, अब हमार पैसा दी 20 करोड़ रुपया। कैसन पैसा? रउआ से पैसा लेवे के रहे, देवे के ना रहे। आए? हाँ, राउर पापा के मामा हमारा 2.5 लाख कर्जा ले रहस आ कर्जा लेके मर गइलन। हाँ 2.5 लाख? हाँ। तब हम उनकर सारा रिश्तेदार लोग के पास गए नी, लेकिन पैसा चुकावे के नाम पर सब लोग उनका के चिन्हे से इनकार कर दिए। तब हम पता कइनी कि उनकर सबसे बेवकूफ और लालची रिश्तेदार कौन हो।
तब हमरा पता चलल कि एगो मिंटू नाम के उनकर एगो बेवकूफ रिश्तेदार बा। तब हम अपन 2.5 लाख रुपया लेवे खातिर रउआ के 20 करोड़ रुपया के लालच देनी। अब रउआ हमारा 2.5 लाख रुपया चुकावे के पड़ी। हम क्या वापस देम 2.5 लाख? जौन कागजवा रउआ साइन करनी ह, जाना तनी ए पर का लिखल बा? ए पर लिखल बा कि मैं मिंटूआ अपने पापा के मामा के द्वारा लिया गया 2.5 लाख रुपया कर्ज मैं चुकाऊंगा। इनका सम कोहनी कि पढ़ के साइन करो, कोनो चीज बिना पढ़ले साइन कर ले। हमर नौकरी छोड़वा देलनी है पैसा के चक्कर में। जा हमरो 50,000 रुपया गई। तार लोग अपने पड़ल बा। हम 10 लाख रुपए कर्जा लेके जनता मुरा देनी, तार लोग सब सामान किन देनी, अपनो किन लेनी। अब हम 12.5 लाख रुपए कहाँ से चुकाएं? मजा आए बबुआ, बड़ा उड़त रहा है स्कॉर्पियो पर। बताओ, आज तक हम 1.5 लाख के मोबाइल ना खरीद रहे, हमरे से पैसा लेके 1.5 लाख के मोबाइल खरीद लक। करे तोर 5 लाख के सामान भइल, दिल रही तोरा के 10 लाख, तो 5 लाख ओमे भइल 2.5 लाख भरनी, 7.5 लाख भइल। 7.5 लाख सधावेला तोरा 5 साल हमरा घर में नौकर बन के रह के पड़ी, तब जाके सर्दी कर जा। जो रे मिंटूआ, हमारा 50,000 के चक्कर में हमरा के 5 साल खातिर घास छिलना बना दिलक।